गरियाबंद म आपसी विवाद म बड़े भाई अपन छोटे भाई ला तीर मार के घायल कर दीस। ए घटना के जानकारी उकर पिता मंगलराम कमार ला भेजे गईस, जेन खेत म रखवाली करत रहिस, जेकर बाद संजीवनी के माध्यम ले घायल व्यक्ति ला गरियाबंद जिला अस्पताल लाए गईस। जब ओला अस्पताल ले जाए गईस, त पेट म घुसे तीर के बड़का हिस्सा बाहिर तक निकले रहिस, जेकर कारण ओला गेट ले अंदर ले जाए म काफी परेशानी आत रहिस। 15 मिनट के मशक्कत के बाद घायल ला तिरछा कर अस्पताल के हॉल म त ला लेहे गईस, फिर उपचार कक्ष तक नहीं ले जा पाइन, क्योंकि उहां के दरवाजा के चौड़ाई तीर ले बहुत कम रहिस। डॉक्टर ओकर गंभीर स्थिति ला देखत हुए तत्काल ओला रायपुर रेफर कर दिए हे। कोन कारण ले दुनों भाई म झगड़ा होए रहिस, एकर जानकारी कोनो ला नहीं हे। हमला करे के बाद ले आरोपी फरार हे। हाँ, पैर लंबा कर भाई। बाबा, का नाम हे? मोर मगलू राम। ये कोन हे? मोर बच्चा हरे। का होगे? अरे, ओकर बड़े भाई ह बिना मतलब के वो धनुष बाण में मार दिस। का में? तीर बाण में। अच्छा, काबर? ओला नी जानत हों मैं। कै बजे के बात हे? ए दे 5 एक बजे खा पी के छिट्टी टिब्बी निकल जात रहिस गा। हम बस इधर चल देन, गाँव में नहीं रहे हों, नहीं रहे हों सामने में। काबर झगड़ा होइस? नहीं जानत हों मैं। का बताइस अभी? अभी? हाँ, काबर मारे हो कहिके बताइस ना? ओ भगा गे, नहीं रहिसे। भगा गे? कोन ला पूछते हैं? का नाम हे, एकर नाम? काकर? एकरे नाम? ए रामचंद। अउ तोर नाम का हे? मोर मंगलू राम। अउ मारिस ते भाई का नाम हे? ओ, ओकर कोमल। एकर का लगथस, मारे तेकर ते? मैं ओकर बाप हूँ। पिताजी हे? दई, का बोलत हो? का होगे? दू झन, एक झन सुते, दू झन ए दे रेंगत। कोन ए मन? मोर बच्चा मन। अउ वो कोन ए? मोर पति हरे। का होगे? ओला मारे हे का? ओकर भाई हे। अच्छा, का चाहत हो आप मन? हमन ओला ए करे बर चाहत हो, हम खुद नहीं जानत रहे, ओकर का बैरी रहिस हे, का दुश्मन रहिस, ओकर भाई संग ओकर संबंध ला नहीं जानत रहे। त हमन टीवी देखे बर जात रहे, त छुप के मारिस हे। अच्छा, ठीक। काबर मारिस? हम ओतका नहीं जानत। अभी का चाहत हो आप मन? हमन ओला सीधा अंदर करे चाहत। नहीं, अभी यहाँ का चाहत हो? मोर पति ले बचाय चाहत हो। होवत हे? का करत हे यहाँ? कुछ नहीं चलत हे, इलाज नहीं चलत हे, ना कुछ नहीं चलत। अब कैसे करहू अब? मोर पति के कुछ नहीं होय, त अब मैं कहाँ ये करहूँ?